नमस्कार प्रणाम। का हाल बा भाई लोग? स्वागत बा हमारा यूट्यूब चैनल में। तो भाई लोग एगो बात रहल कहे के यार, आज 2 दिन से देखा तनी 3 दिन से शिवानी कुमारी बिग बॉस में गईल बड़ी। तो कालिए से खूब मैंने वीडियो हम देखा तनी कि उनके निकालल जाता बिग बॉस से। काहे खातिर निकालल जाता आदमी समझ में नहीं पावत, लेकिन उनके इतना ट्रोल कईल जाता उनकर भाषा के लेके कि मैंने कहे मान के नहीं खे। तब भैया शिवानी कुमारी के इतना मने वोट कर जा, इतना मने सपोर्ट कर जा कि उनके बिग बॉस से मने बाहर आवे के ना पड़े। जानत रह जा यूपी बिहार के भाई खासियत है, आदमी जाला तो अपना लैंग्वेज में बोले के बहुत शौक रखेला आदमी कि हम अपने भाषा में जब बात करती, चाहे महाराष्ट्र होके, दिल्ली होके, गुजरात होके, कहीं होखो, उ सोचेला कि मने हम अपना गांव से आयल बने तो अपने गांव के आदमी मिले तो मने और मजा रहेला। तो शिवानी कुमारी गईल बड़ी तो भाई अपना लैंग्वेज में, अपना भाषा में, अपना गांव वाला भाषा में एकदम मने बात करत रही। तो वो चीज़ से बहुत लोग के जलन बा। ये हमको पता बा कि दिल्ली या महाराष्ट्र कहीं भी गईला पर अपन भोजपुरी भाषा, चाहे मगही भाषा, चाहे कोनो भाषा हो, यूपी या चाहे बिहार के, अगर वो भाषा में केहू बात करे ना तो बहुत तेज आदमी जरेला। उ सोचेला कि एकदम गिरल इंसान बा, एक कुछ आवते नहीं खे, लेकिन ऐसा कोनो बात नहीं खे भाई। हम तो बस इतने कहम यार कि एगो गरीब इंसान के मेहनत करके आसमान छुआला में बहुत समय लगेला। तो शिवानी कुमारी ऐसा मैंने यूट्यूबर हुई कि आज से ना मेहनत करेली, जब से टिकटॉक रहे ना तब से मेहनत करेली। आज लोग चाहे कि 2 मिनट में उनकर पूरा स्थिति खराब कर दी तो ये कोनो आसान बात नहीं खे। तो भाई हम इतने कहम कि इतना सपोर्ट करा जा शिवानी कुमारी के। हम आज ना कहम कि हमारा चैनल का सब्सक्राइब करिए जा, हम आज कहम कि शिवानी कुमारी की इतना सपोर्ट करा जा, इतना लाइक करा जा कोनो वीडियो पर कि लोग मजबूर हो जाओ शिवानी कुमारी के बिग बॉस में रखे खातिर। जान तरह जा बहुत मैंने कष्ट कैले बड़ी, हम देखले बनी वीडियो गईल तो नहीं कि उनकरा घरे, लेकिन हम इतने कहम कि सब कोई सपोर्ट करे शिवानी कुमारी के। का पता तो लोग को पता हो कि ना हो, लेकिन टिकटॉक जब रहे ना, बैन हो गए टिकटॉक इंडिया में, तो शिवानी कुमारी के एक ही वीडियो वायरल भइल आ वही से सब कोई जानल कि शिवानी कुमारी के हऊ देखले हो खबर। आज भी सर्च मारे वजह तो आज यूट्यूब पर चाहे कुछ पर इंस्टाग्राम पर हाय फ्रेंडा वाला इतना वायरल भई रहे, उतने बस आवाज उनकर कि कोनो बातें ना रहे ओकर वीडियो के आगे, हर वीडियो फैल रहे। तो भाई हम चाहम कि शिवानी कुमारी के ट्रोल ना होके, आप लोग एकदम दिल खोल कर सपोर्ट करी जा। हम सपोर्ट करत तनी आ उनकरा के एकदम बिग बॉस से बाहर नहीं निकले देवे के, बस हम इतने कहम।